ठीक। माने नहीं, अबे देख न, दांत न निपोर दिस, केक ले कर दिस। चल ना, वो भाई के घाम में लान के खड़ो कर देथे, इसने काय? पहिनाए तेनो संगवारी, उल्टा पहिना दे गऊ। ये गए गए बाई है, काय करो मैं? छोड़ हट। ओतका बेर ले चाव चाव करत हे, अभी पैक करे सतका बेर ले। तो नहीं करे? नहीं करे। कहूँ जाना रहिथे ना, वाकई में इतना ते दिमाग खराब करके रख देथे। मैं करें, ते करें, बता तो। तैं करे हस। तैं करे हस। तैं करे हस। मारा ज्यादा मन नहीं करे। ए, ए, ए। ओके। ये, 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 ये। अपन दरी रो देबे। ते रो देथस, ते हाँ, वही देखते। ते रो देथस, ते। तोरे आगे हुई जो आसी। ए, ए, ए। ये एक तरह। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, कैसे हो? आशा उम्मीद है अपन मस्त हो, स्वस्थ हो और अपन को लाइफ में जबरदस्त हो। हमन एकदम मस्त हो संगवारी हो, भगवान के आशीर्वाद और आप मन के मया दुलार से। संगवारी हो, आप मन ला मैं बता दूँ कि आज हमन जाथन गाँव और जेन दिन जाना रहिथे हमन ला गाँव, तेन दिन इतना मूड़ पिरवा आदमी है, इतना मूड़ पिरवा आदमी है ना, दांत ला मत निपोर देख। अउ हंसथे संगवारी हो, पता नहीं लाज शरम लगथे धुन नहीं लगे। का लाज शरम लगे हंसे मा? अरे। देख, अपन तो हम इतना बेर के मोर बिहना कन के उठा दे देन यहाँ के गाँव जाना है, गाँव। अतना बेर ले गाँव से नहीं, मतलब, तैयारी से नहीं करे, देख, अभी एक लीपा पोती चालू होथे। गए का? पंखा चालू करना, का बंद कर दे? पंखा चालू कर करके। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। आज जाने वाला गाँव और काफी चीज आज बताबो रोड में। और चैनल में नया, चैनल सब्सक्राइब कर दे रहूगा, ठीक है? तारा धर, चाबी धर, टाबेल ला दे, एला दे, ओला दे, अम्बुर सेम्बुर। और लाइट ला बंद नहीं करत हे, और चल कर लाइट ला बंद, बंद कर दे। चल ना, वो भाई के घाम में लान के खड़ो कर देथे, इसने काय? ये ल पहिना। संगवारी हो, घड़ी ना चलत चलत गाड़ी वादे में ले ना, वो में गिर गे रहिस हे ना गा। लेन गा पहिना सब देखा तो अपन काय काय कहा तो संगवारी आज रोड में। आहा, इसने पहिनाथे गा, अरे तेरा दासड़ा के बसंती। ये हा, मैं पहिनाए तेनो संगवारी उल्टा पहिना दे गऊ। ये गए गए बाई है, काय करो मैं? छोड़ हट, हम पहिन लेबो। तो संगवारी हो, लकलकाते हुए घाम में आराम करे बर थोड़ा सा मने कुम्हारी के ये पेड़ वेड़ हवय। अहिवारा के नहीं के सकत आई हे। अहिवारा के का, ओही में रुके हुए हन और पानी कानी पीबो का। ये देख, फ्रूटी के हे, उड़ा गे रिस। बिक्कट घाम करत, तेकरे सेती मैं कहत रहे हम बिहनिया ल चल, वो बिहनिया ल चल। नहीं संगवारी हो, अपने सुते ही सब मोला कहा दे। माने नहीं, अबे देख न, दांत न निपोर दिस, केक ले कर दिस। प्यास और घाम इतना ज्यादा है संगवारी, प्यास इतना ज्यादा लगत है, तो देख, पानी पीबे ना वो। कैसे करिया हो गए रे? तो करिया नहीं, घाम में आ। अच्छा। पानी कानी पीबो और रुके हन बस यहीं पास, थोड़ा से आराम वाराम करना तको जरूरी, काबर कि रायपुर से आथन और 60 किलोमीटर पड़थे हमर गाँव संगवारी हो। तो 30 किलोमीटर ए मन काय कड़र बड़र मन रुके हे डहन, मतलब कड़र बड़र नहीं का बेचारा मन, वो मन घाम में अपन रोजी रोजगार में। तो ठीक है संगवारी, बने रहो ब्लॉग में और पानी कानी पी लेथन, ओकर बाद फ्रूटी की तहान फिर निकलबो, ठीक है संगवारी। कतिल डाले? देखा। कतिल डालथे तेला नहीं याद दादा। ये सुहाय? तो फाइनली पहुंच चुके हैं संगवारी हो। इतना ज़्यादा हालत ख़राब हो गई। कितना बज गए? 12। 12:15, 12:15 बज गए हैं। और निकले के बजे रे? 10 बजे। 10 बजे के निकले रहे ना, 12:15 बजे देखते से थी। मोर सेती ना, तब सेती ना। अब हमर दाई लकर धकर बुलाए हे, का सेती बुलाए हे? क्या सेती बुलाए हे, बता। बने तो कइथों रे, का कहिथे, वो रहे हे मन दीपक मन नहीं हो, घर काम बने। हो गए? ता? तभी नहीं बंद हवे। आते साथ गे रही पूछ दीपक हे ला। बना के घलो पूरा अपन अकेला करवा रही। ता? तो हमरे मन के नहीं होए दादा। वो का पंजीयन वगैरह नहीं होत संगवारी हो, का बोलथे, राशन कार्ड के अपडेट वगैरह हे, ओकरे सेती बुलाइस हमर दाई ह। आओ, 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 नहीं चाउर नहीं मिलही अइसे ही के, तेखर सेती आए हन। आज तो रायपुर में भी हाँका परी। जिंदगी के वो हाँका परी रायपुर में? हाँ, परी तो सही, आज मैं दुकान ले आते हैं। तो ओकरे वजह से आए हन गा, इतना जल्दी जल्दी में। आँखी कान एकदम लाल लाल हो गया हाथ देखना। 9 बजे है, ऐसे अब की? प्रताप मन। तो फाइनली संगवारी हो, अपडेट वगैरह बर आए रहे ना, तो वो हो गए, ज़्यादा टाइम नहीं लगिस हे, बस कुछ कुछ मिनट के काम है। तेखरे बर हमर दाई ह हमन ला रात कन के फोन लगा के बिहनिया तक के चिल्लाए है, मतलब बिहनिया कन अउ लगा रहिस, आत हो धुन नी आत हो, हाँ, सब आ गए वैसे वैसे करके। तो आए रहेन जेन काम बर तेन हो गए, और वीडियो ला यहीं पास एंड करबो, ठीक है संगवारी। वीडियो चैनल में नवा हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगे वीडियो लाइक कर दो, और प्यारा से कमेंट डाल दो। और एक झन मैडम वही दे बर्तन मांजत हे। हाँ मैडम, कैसे लगत बर्तन मांज के गाँव में? अच्छा लगा। कैसे लगा? तो उंचेच मांजथन ना। हाँ। उहाँ देखा ले ज्यादा मांजथन। हाँ, तो उहाँ 50 झन रहिथन ना रे। तो ठीक है संगवारी हो।